बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर रामकली दास्तान सत्तूं शाह जो रिसालो गुलाम अहमद शाहवाणी। कूत कड़ाया कापड़ी ताम नता माऊ सैन हयाऊं सुञ में पहर न पेनाऊ अवसर आसाऊ उथी गूंदर गडिया। कूत कड़ाया कापड़ी ताम न तमादार सैन हयाऊं सुञ में जोगी कहन यार अवसर जे आधार उथी गूंदर गडिया। कूत कड़ाया कापड़ी बुख झलियाऊं बूए विया नेरा ना निकरी जोगी मंझा जूए अवसर आजा उए उथी गूंदर गडिया। तिनन कीन पटु खणी घुरन कीन घरां महेसी मखलूक जे उभिन दूर दरा पुछन कोह शरा जीअं अंदर अदालत उन जे। तिनन जो पटु खणी सो जे सुञाणन त बर में बीख लहन पहर न पिनन कापड़ी। असुख जन अवेर से सांझीअ रहन सुम्ही लाहूती लतीफ़ चए आधीअ दीन उलेर सुतो लोक पसी पिया से सामी मथे सेर केॾांह कंदा पेर मिड़े ई मथो थियो। विचियां वेठा रहन सांझीअ रहन सुम्ही बुख मरंदे बिखिया कंहिंखां कीन घुरन पेट न हेरियाऊं पंहिंजा चोरे साणु चसन थकी फ़क़ीरन माॻियां पिनी माठ जी। विचियां वेठा हून सांझीअ रहन सुम्ही महेसी मोह पंहिंजो धारा धूड़ न धून विहाणीअ वाटुन ते पासा खोड़ियो पून कंहिंखे इह न चून त आदेसी आहियूं। कशे साणु कशन ॾील कियाऊं ॾुॿरा पेट न हेरियाऊं पंहिंजा चोरे साणु चसन अहिड़ीअ राह रसन कापड़ी काबूल खे। कशे चेल्ह कशा ॾील कियाऊं ॾुॿरा लाहूती लतीफ़ चए तन खे ॾियन तसा गुरूअ जे गसा पासे कन न पाण खे। आदेसी आदेस हियां ई करे हलिया कापड़ियन कल्ब में कियो ॾूराणू देस वैरागी नऊ वेसो रावल ढके रमिया। आदेसिन अदब आहे अखड़ियन में नस्ल तन जो नाहे को कोन्हे उन हसब सामिन संभे परें रूह में रहियो रब रिय लांगोटीअ लब पाछी कन न पाणो सी। लांगोटी लाहे वऊं वैरागिन साम्हूं ॿधो सूरन जो संदरो मंझां सिक साहे उनी वट आहे ओछण ॻाल्हि उघाड़ जी। लुंगो कढियाऊं लांग मोटी कन न मसहो जा इस्लामा अॻे हुई सा सुआऊं बांग सामी छॾे सांग गदिया गोरख नाथ खे। वैरागी वागी दीन ॾिहाड़ी दील खे रावल रते मोलिए सामी सुहागी लऊं जनी से लागी से जोगी पसां त जियां। वैरागी वारे अला अंगण आणिए दुख लाहीं जस दील मां तोहन जीअं तारे
ईंदमि ओतारे कीअं जियूं ॾींदमि ख़बरूं। अरतो अखियुनि मां वहे मथे गिलनि ॻाढ़, कोरे कननि विच में फच ॾिनाऊं फाड़, हणी तोबह ताड़ नांगा निसो राथिया। लाहूती लतीफ़ चए सद न खणनि साणो, इहो आदेसिन ओ ॼाणो जीअं तालुक छॾियाऊं तकिया। पूॼा कर्म पाण खे खोह रावल बन रुजात, लिबासा लतीफ़ चए पल वैरागी वात, मन मारे कर मात त तीरथ पसे तकियो। पूॼा कर्म पाण खे पल पूॼा खां पाण, ॼाणी छॾे ॼाणो पुर तूं पूरब पार ॾे। पूॼा कर्म पाण खे जोगी रखज जोग, ख़ुल्क ख़ालिक जीअं करी इहो रावल वॾो रोग। भॻन कोन्हे भोग नांगा वञनि निंगिया,